स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में लेके आ गइल बानी भोजपुरी के एकदम गर्मा गर्म ताज़ा खबर। तो चलिए शुरू कर जाओ। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो बनावे में बहुत ज़्यादा मेहनत लगेला। आप लोग में से कुछ लोग बाटे कि वीडियो देख के लाइक ना करेला, तो आप लोग से अनुरोध बा कि आप लोग वीडियो देख के लाइक जरूर करब। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना भातार रहे दूर फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा। ये गाना के ऑडियो के लगभग 1 साल पहले खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर ही रिलीज कइल गई रहे, जौना के आप सभी चाहे तो जाके देख सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना ए भाई हो फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके सुन सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और दूसरा इंटरनेशनल गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा कोई बात नहीं वो बेवफा है। ये गाना के डायरेक्ट वीडियो ही रिलीज कइल जाई और एकर वीडियो के शूटिंग दुबई में कइल गइल बा। आप सभी के बता दी कि ये गाना में पवन सिंह के साथ मधु शर्मा जी नजर आई हैं और ये गाना के आप सभी के बीच में जब भी रिलीज कइल जाई ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी यूट्यूब चैनल पर ही रिलीज कइल जाई। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना बोला का भाव बा फुल ऑडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके सुन सकतानी। पांचवा खबर निकल के आ रहल बा गोलू गोल्ड के ओर से, जिनकर गाना छनौटा बिना फरौठा जरता फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके सुन सकतानी। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता यश मिश्रा के ओर से, जिनकर फिल्म इच्छाधारी के गाना ओढ़निया से झांकल कर फुल वीडियो सॉन्ग इंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके देख सकतनी। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार दूगो सुपरहिट गाना आवे वाला बा। ओमे एगो बोलबम के गाना होई और एगो लोकगीत होई, जौना के लिखले बड़े अखिलेश कश्यप जी, और ई बात के खुलासा काल अखिलेश कश्यप जी लाइव में आके कइले। वो वीडियो भी हम अपना चैनल पर अपलोड कर देले बानी, आप सभी चाहे तो जाके देख सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसने खबर लेके आवत रहब।